ଓ ମା ମାଉସୀ ମାନଙ୍କୁ କରୁଅଛି ଅଳି ଆହା କରୁଅଛି ଅଳି ରାମଙ୍କର ଦରବାରେ ଦେବେ ହୁଳହୁଳି শিব মনাসিছি শিব মনাসিলে ঘর ঠাকুবা মিলিব ସେହି ରାମ ନୁହନ୍ତି ତୁମେ ସେହି ରାମ ନୁହନ୍ତି ତୁମେ ଦୁଃଖୀ ଜଣାଇଲେ ଦୁଃଖ ନ ଶୁଣାଇଲେ ସେହି ରାମ ନୁହନ୍ତି ତୁମେ ସେହି ରାମ ନୁହନ୍ତି ତୁମେ ଦୁଃଖୀ ଜଣାଇଲେ ଦୁଃଖ ନ ଶୁଣାଇଲେ। बोले भक्त वत्सल भगवान की जय हो। ये दोही को तोले भवे सोरी नहे केही नाही नहिछि नहिब सोरी तांग काहे बहुत पुण्य प्रभाव थिले ती आम्भर जनकपुरी जन्म लाभ तेणु सार श्रीराम जानकी छवि देखिलु जा रही आंभ सम पुण्यवंत नर थिब काहे देखिबा तो पुणी राम जानकी विवाह आखिल विवार फल सार्थ हेब पिक बचनिए मिली हंते कुहा कही ए विवाह सखी जहा घटाइला बिही बड़ भाग्य आंभ एति लाभ सिना सार दुई भाई अतिरि जा हेले नयनर सेने हे जनक बारंबार सखी डकाई आनिबे सीता अरे तांको नेबा पाई आसीबे गो दुई कोटि कामनिंदी भ्राता ओ बंधु तो बांधिले आसो हिबे बारंबार कारे प्रिय लागे गो ए ससुर घर गो ए ससुर
গৌর শ্যাম অঙ্গে অঙ্গে তোরা কহুছন্তি লোকে মধ্য সে নেত্র পাঁচরা গো সে নেত্র পাঁচরা से पुणी गौर श्याम अंगे अंगे तोरा कहउछंती लोके मध्य से नेत्र पासरा आन सखी कहे आज आसीछि मु देखी ब्रह्मा की गढ़ी निज हाथे तांकु जोखी भरत राम छवि दिशे कापरी सहसा देखिके रूप न पारिब बारे लक्ष्मण शत्रुघ्न दुहे कोई प्रकार न खुशी खजाए सखी नुहे पारे बार हृदय रागे प्रिय सुना बंदी नुहे सिरी ये तीन भुवने नाही हेमंत माधुरी से रूप उपमाती लोके तुरके कवि कविद बरणीब से विद्या विनय शील स्वभाव सिंधु परिकारे संभव पुर नारी गण प्रसारी बसन विधु को विनय मना संधि चारि कुमार को विवाह पुरे हेले मो मंगल गाऊ थांती भगवान की जय हो। अथ 10 अध्याय इमते सकल हृदय जागे अभिलाष आनंद चूड़े हृदय सबरी विशेष सीता स्वयंवरे जेते राजा थिले आसी चारि भाई पुनी देखी मने हेले तोसी श्री राम को जस कीर्ति बारंबार गाए निज निज राज्य बोले सर्वनर साए एमते बीतिला केते रजनी दिवस पुरजन बर जात्रे सुखे कले मांस मंगल लगन बेल हेला उपगत हिम ऋतु मार्गशीर मास सुशोभित ग्रह तिथि बार तार जोग अनुकूल निजे ब्रह्मा स्थिर कले विवाहर बेल
ନାରଦଙ୍କ ହାତେ କହି ପେଶିଲେ ସନ୍ଦେଶ ସେହି ତିଥି ସ୍ଥିର ବୋଲି କହିଲେ ଜ୍ୟୋତିଷ ଏ ବାରତା ଶୁଣି ଲୋକେ ପକାଇଲେ କହି ଅସଲ ଜ୍ୟୋତିଷ ଜଣେ ଏକା ଅଟେ ବିହି ଗୋଧୂଳି ଲଗନ ବିମଳ ମୁହୂର୍ତ୍ତ ସର୍ବ ସୁମଙ୍ଗଳ ମୂଳ ଅନ୍ତେ ଉପଗତ ବିପ୍ରଗଣେ ମିଳି ଆରମ୍ଭିଲେ ଅନୁକୂଳ পুরোহিতে আদেশিলে জনকরা জন বিড়ম্বন কর এ যে পবিত্র লগন শতানন্দ মন্ত্রীগণে আনিলে হকারে সকল মঙ্গল সাজে পুরগলা ভরে শঙ্খ ঢোল তুরি ভিড়ি উঠিলা গবাজে মঙ্গল কলস বধে দুর্বাদে সাজে সুমুখী নারী গাই উঠিলে মঙ্গল বিপ্রগণ বেদ পাঠ কলে অনুকূল সকলে চলিলে বড় কাতিব সাগরে দশরথঙ্কর সজ্জা ইন্দ্র বহরে অযোধ্যানাথঙ্ক ভাগ্য বৈভব দেখি দেবে স্বর্গপুর নিজ জন্ম তুচ্ছ মণি প্রশংসিলে সহস্র বদনে গুরু মঙ্গল সময় জানি সর্বসুরে মিলে পুষ্প বর্ষি বাদ্য বাই করে নিয়ে ছাড়ি শিব ব্রহ্মাদি সর্বদেবে হই ঠুণ বিমান আরোহী দেখো থান্তি দলে দল প্রেমে পুল কই দেহ উৎসাহ অন্তরে শ্রীরাম বিবাহ দেখু থান্তি মহাদরে জনকপুরর শোভা দেখি দেবগণ নিজ নিজ পুর তুচ্ছ মনিলে তক্ষণ চক্ষিতে চিতই অতি বিচিত্র রচনা দেখুথান্তি অতি অলৌকিক সুঘটনা নগরর নারী নর সর্বে রূপবন্ত সুধীর সুধর্ম